السلام علیکم ناظرین، پروگرام ڈیبیٹ سنگت میں ہمارے میزبان فیاض ناچ ایم سنگت ملک جب سینئر صحافی جناب شاہین قریشی صاحب ऐं ज़ोहेब ज़रदारी صاحब गॾु गुफ़्तगू कंदासूं मुल्क जे अहम मामलनि ते। हुकूमत ऐं PTI जे विच में ॻाल्हियुनि जो ॿियो दौर बि अॼु पूरो थियो ऐं वरी जेको आहे अंगारे ताईं ॻाल्हियूं जेके आहिनि उहे उनजो वक़फ़ो कयो वियो आहे। ऐं इन विच में जेका ख़बर आहे उहा इहा आहे त हुकूमत सेप्टेम्बर में ॻाल्हियुनि जे लाइ तयारु थी आहे ऐं जॾहिं त PTI भी हामी भरी आहे उन्हनि चयो त उहो इमरान ख़ान खां अप्रूवल वठी। बहरहाल हिकिड़ी सुठी ख़बर आई आहे। उन सां गॾो गॾु नाज़रीन गुफ़्तगू कंदासीं जेके प्रोग्राम में जेका पाकिस्तान जे वज़ीर ख़ारजा जो शंघाई कोऑपरेशन तंज़ीम जे सिलसिले में हिंदुस्तान जो दौरो आहे ऐं उन दौरे जी अहमियत ऐं अफ़ादियत ज़ाहिर आहे तमामु घणी आहे, छाकाणि त शंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइज़ेशन हिकु अहिड़ी तंज़ीम आहे जेका चाइना जो इनिशिएटिव आहे ऐं उनमें चीन ऐं रूस समेत दुनिया जा केतिरा ई मुल्कनि जो हिसो आहिनि। हिंदुस्तान बि उनजो हिसो आहे, पाकिस्तान बि उनजो हिसो आहे। उन तंज़ीम जो इजलास ज़ाहिर आहे जॾहिं हिंदुस्तान में रखियो वियो आहे उहो चीन ऐं रूस जी मर्ज़ी ऐं मंशा सां रखियो वियो आहे। उन तंज़ीम जे इजलास में जेकॾहिं पाकिस्तान शिरकत न कंदो त छा पाकिस्तान जे मफ़ादनि जी इहा पोइवारी थींदी, उन जे मफ़ादनि जी खे फ़ाइदो सघ मिलंदी, या पाकिस्तान जेका हिन वक़्त जी सूरत हाल आहे उनमें ख़ासि तरह चीन सां जेको पाकिस्तान जा तालुकात आहिनि उनजे तनाज़ुर में चीन जे पारां इनिशिएट कयल हिकिड़े फोरम जे इजलास में पाकिस्तान वञे ऐं उन सां गॾो गॾु उते जेको आहे पाकिस्तान पंहिंजी ॻाल्हि रखे। इन ते बि गुफ़्तगू कंदासूं, छाकाणि त PTI हस्बे रिवायत जेका अंधी फायरिंग कबी आहे ऐं मुल्की मफ़ादनि खे नज़र में रखण खां सवाइ जेका वठ पकड़ शुरू थी वेंदी आहे ऐं जेका पॉइंट स्कोरिंग ऐं सियासी जेको आहे चालबाज़ी वारा अरबा इस्तेमालु कंदी आहे, हिन भेरे बि उन्हनि इहे अरबा इस्तेमालु करणु शुरू करे छॾिया आहिनि। उन सां गॾो गॾु असां पंहिंजे प्रोग्रामनि में वक़्तनि फ़वक़्तनि इन ॻाल्हि ते इन मौज़ू ते गुफ़्तगू कंदा रहिया आहियूं त हीउ जेको कुझु थियो हिन भेरे बि असां ॾिठो पार्लियामेंट जे अंदरि चयो वियो त तौहीन जी पार्लियामेंट जी तौहीन थी ऐं उनखां पहिरियों असां ॾिठो त साक़िब निसार साहिब जे बारे में जेका गुफ़्तगू थी पार्लियामेंट जे अंदरि तोड़े जेको आहे असांजी जेका आहे बाजवा साहिब जे हवाले सां जेका रोज़ रिविलेशन अचनि पिया ऐं मामला थियनि पिया त छा इन्हनि सभिनी माण्हुनि खे या जनरल फैज़ हमीद खां वठी इहे समूरा माण्हू छा इन्हनि सभिनी माण्हुनि खे इहे सभु कुझु जेके कुझु करिणो हुयो उहो सभु कुझु जाइज़ आहे ऐं बसि वक़्तु गुज़री वियो ऐं हाणे कंहिंखे कुझु न चइबो, या इन्हनि जो एहतिसाब बि थियणु घुरिजे? इहे अॼोके प्रोग्राम जा मौज़ू आहिनि ऐं शुरूआति कयूं था अॼोके मुज़ाकरात जे डेवलपमेंट्स जे हवाले सां ऐं कुरैशी साहब ॾियूं था। कुरैशी साहब, बातचीत जो हो रही है तो अब ये बात तो तय हो गई कि हुकूमत ने भी लचक दिखा दी कि वो जो वज़ीर आज़म साहब ने कहा था अपना फ्लोर ऑफ द हाउस कि अगस्त में असेंबलियों का टेन्योर पूरा होगा और अगस्त के बाद जब डिज़ॉल्व करेंगे तो अक्टूबर या नवंबर तक जाएगी बात, लेकिन अगर उसको सितंबर तक ला रहे हैं तो उसका मतलब ये है कि 1 महीना ही सही लेकिन ज़ाहिर है पहले असेंबलियाँ तहलील करने का फ़ैसला कर लिया हुकूमत ने। जी, वो असल में मिड ऑफ जो है सितंबर बात हो रही है और लास्ट वीक ऑफ सितंबर, यानी 30 से 40 दिन जो है आगे बढ़ाने की बात हो रही है। और गालिब इम्कान ये है कि 30-40 दिनों के फ़र्क के ऊपर डायलॉग नहीं टूटेंगे और ये मामलात पहुंच जाएंगे, क्योंकि एक तरफ तो सुप्रीम कोर्ट को फेस सेविंग चाहिए कि वरना ना पैसे मिलेंगे और इसको गैर आईनी इक़दाम जो है पार्लियामेंट करार दे रही है। सर और किस चीज़ का फेस सेविंग अपना कुरैशी साहब, जब हमने कह दिया, हमने मतलब है अवाम की पार्लियामेंट ने मुत्तफ़िका तौर पर कह दिया कि जो वज़ीर आज़म है उस पर उसने एतमाद कर दिया और कह दिया पार्लियामेंट ने कि हम 4-3 के फैसले को मानते हैं, 3-2 के फैसले को हम 3 जजों के फैसले को नहीं मानते, हम 4 जजों के फैसले को मानते हैं, तो फिर किस सुप्रीम कोर्ट की फेस सेविंग की बात कर रहे हैं? आप कहें कि 3 जजों की फेस सेविंग है, सुप्रीम कोर्ट का फैसला पार्लियामेंट ने क्लियर कहा है कि वो जो फैसला है 4-3 का है। कोर्ट की फेस सेविंग की बात ही कर रहा हूँ कि चूंकि वो 4-3 के फैसले पे ही मुसलसल बात है, पार्लियामेंट का मौक़िफ़ है, बल्कि उन्होंने तो कानून साजी भी तौहीन पार्लियामेंट की है के बारे में कि अगर जो भी पार्लियामेंट की तौहीन करेगा उसे बुला लेंगे। और जो बिलावल भुट्टो साहब ने
جو ہے استحقاق کمیٹی کا ذکر کیا تھا وہ بڑا اسٹرانگ میسج تھا. تو لہٰذا اس کے بعد اگلے دن والی پیشی پہ جنہیں فیس سیونگ چاہیے تھی وہ خاموش بیٹھے رہے اور انہوں نے اگلی تاریخ جو ہے وہ طے کیے بغیر جو ہے اٹھ گئے اور آج تک جو کل کی پروسیڈنگ ہوئی تھی اس کا فیصلہ ابھی تک نہیں آیا. تو فیس سیونگ انہیں چاہیے جنہوں نے جو ہے ابھی تک فیصلہ بھی نہیں لکھا اور وہ لکھیں گے بھی نہیں, اس لیے کہ انہیں یہ سمجھ آ گئی تھی کہ نہ یہ پیسے ملیں گے نہ یہ قانون ہماری کورٹ کو مان رہے ہیں اور یہ ہمارا ناموقف درست ہے, ہمیں اپنا ہاؤس ان آرڈر نہیں ہے. تو لہٰذا یہ بات طے ہو جائے گی تو اور 30-40 دنوں کا کوئی مسئلہ نہیں رہے آپ گا. ہمارے لیکن قریشی صاحب ایک منٹ قریشی صاحب, آپ ہم سب سے سینئر ہیں, ہمارے استاد بھی ہیں. آپ کے خیال میں اسی کو نظر ضرورت نہیں کہتا کہ جن لوگوں نے اگر جس طرح اسمبلی کے اندر جس طرح باتیں کی گئی کہ یہ جو ہوگا ان کا اپنا ان کو جو توہین کی گئی ہے, اتنے پاکستان کے آئین کے روح سے جو سپریم ادارہ ہے اس کی توہین کی گئی ہے, فرد کی توہین نہیں ہوئی پورے ادارے کی توہین کی گئی ہے, ان لوگوں کو بجائے کہ ان کے احتساب کا کوئی راستہ نکالنے کے ان کو فیس سیونگ دینا یہ نظریہ ضرورت نہیں ہے؟ نہیں, اس میں بات اصل میں یہ آ رہی ہے کہ جو جمہوری قوتیں ہیں خاص طور پہ جس طرح پاکستان پیپلز پارٹی اور دیگر کچھ جمہوری چھوٹی جماعتیں بھی ہیں, لیکن وہ آئین کے اوپر جو ہے بڑے ان کا سینسٹیو معاملہ ہے کہ آئین کی وہ 90 دنوں کی پریسیڈنٹ اور مثال قائم نہیں کرنا چاہتے کہ آنے والے کل کو جو آئین کے اندر یہ 90 دنوں کے اندر انتخابات کا جو ہے ذمہ داری رکھی بھی ہے, آئینی ذمہ داری, اس پہ کوئی کھلواڑ نہ کر سکے. تو یہ تو بھی اس پہ تو سیاسی پیپلز جماعتوں پارٹی کا نے فرض سپورٹ ہوتا کی ہے نا, کہ وہ پی ٹی آئی کی اس تجویز کی سپورٹ کی کہ اس سلسلے میں آئین میں ترمیم ہونی چاہیے. پیپلز پارٹی میرے خیال میں حکومتی مذاکرات میں سے جو خبریں آئی ہیں حکومتی مذاکراتی ٹیم سے پیپلز پارٹی ہی تھی جس نے پی ٹی آئی کی اس تجویز کی سپورٹ کی کہ آئین میں ترمیم ہونی چاہیے یہ. جی, تاکہ ایک آئینی جو ہے وہ وہاں پہ بحران نہ ہو اور آئینی وہ ہو. اور میں آپ کو یہ بتا رہا ہوں کہ ستمبر میں بھی جو جا رہی ہے نا بات, یہ جو ہے اسمبلی جو ہے پوری مدت کرے گی, اس کی وجہ ہے کہ 4 بار جو ہے آپ کی مردم شماری اور خانہ شماری جو ہے ایکسٹینڈ ہونے کے باوجود آج بھی جو ہیں حسن اقبال جو ہیں ایم کیو ایم سے بات کر رہے تھے, اس میں بہت شکایات سامنے آئی ہیں. تو جب یہ اس کی دوبارہ حلقہ بندیاں ہوں گی تو الیکشن کمیشن کا بھی اختیار ہے کہ وہ اس کو آگے کرے گا. یہ اکتوبر میں ہی ہونے ہیں انتخابات, کیونکہ آگے موسم کا بھی مسئلہ چل رہا ہے جو کہ پچھلے سال ہی گزشتہ سال ہی جب سندھ میں اور بلوچستان اور جنوبی پنجاب کے کچھ علاقوں میں جب یہ بارشیں بہت انپریسیڈنٹڈ تاریخی طور پہ تباہی لائی تھیں تو اس وقت ہی بتا دیا گیا تھا کہ اگلے سال اس سے زیادہ بارشوں کا امکان ہے. تو ان تمام چیزوں پہ اگر جو ہے نظر رکھتے ہوئے دیکھا جائے تو چونکہ یہ اگر ستمبر میں انہیں انگیج کر لیں اور اس وقت جو ہے سپریم کورٹ کی جو پارلیمنٹ کے ساتھ محاذ آرائی تھی اس کو روک لیں تو یہ ایک سیاسی فتح ہوگی اور آئین کے تقاضوں کے اوپر بھی بیڈ پیچ نہیں آئے گا جمہوری قوتوں پہ کہ آئین کی خاطر جو ہے وہ آگے بڑھ رہے ہیں, لیکن یہ الیکشن جو ہے ٹینیور پورا کروا جائے گا, اس لیے کہ جب یہ جو ہے مردم شماری اور حلقہ بندیوں پر اعتراضات کے بعد معاملہ ختم ہوگا تو اس وقت تک جو ہے اکتوبر ہو چکا ہوگا. لیکن اپنا قریشی صاحب یہ جو اب تک جو کچھ ہوا ہے اس کو اگر دیکھا جائے تو پی ٹی آئی ہے اور جس طرح اس سارے اس مذاکراتی عمل کو پیش کیا جا رہا ہے. زہیب زرداری صاحب کا انپٹ لیتے ہیں. زہیب زرداری صاحب تاں کی تھا سمجھو ہن وقت جے ॻाल्हियुनि जो ॿ दौर हली चुका आहिनि. फयाज़ साहब अॼु ॿियो दौर हुयो, असां सम्झो पिया त काफ़ी शयूं शायदि वधीक सेट थी वेंदियूं, पर उनजे बावजूद बि अञा ताईं इहो मामिलो तइ थियो आहे त ॿिन्ही धुरियुनि जे विच में इतफ़ाक़ थियो आहे त अंगारे ते हाणे वेहबो. पाण हिकिड़ो जॾहिं ख़बरूं ठाहिण वारे दौर में हूंदा हुआसीं त या तो तव्हां पाण जॾहिं बि कहिड़ा बि बायोलेटरल इशूज़ चाहे पोइ रीजनल हुजनि या इंटरनेशनल हुजनि, हमेशह हिकिड़ो जुमिलो लिखंदा हुआसीं त ॻाल्हियूं जारी रखण ते इतफ़ाक़ थियो आहे. सो इहो आहे त अॼु बि ख़बर इहा ई आहे त ॿिन्ही धुरियुनि जे विच में ॻाल्हियूं जारी रखण ते इतफ़ाक़ थियो आहे. ऐं
उनमें जेके नयूं शयूं रिपोर्ट थी रहियूं आहिनि त ज़ाहिर आहे हाणे PTI जा जेके 3 मुतालबा जेके रिपोर्ट थी चुका आहिनि उहे त हिकिड़ो बि मञण जहिड़ो कोन्हे ऐं नई हुकूमत मञे थी। हुकूमत गुज़िरियल ॾींहं ई चिटनि लफ़्ज़नि में PTI जे वफ़द खे जवाबु ॾेई छॾियो थी, इहे 3 मुतालबा कोन मञिबा। उन में हुकूमत इहो जवाज़ रखियो आहे त भई जून में असांखे बजट पेश करणी आहे, उनजे करे असां इहो फौरी तौर ते मई में असेंबलियूं टोड़े नथा सघूं। उनजे करे बजट पेश करे उन खां पोइ जेको आहे उहे असेंबलियूं टोड़ियूं वञनि ऐं पोइ 90 डेज़ जे अंदरि जेके आहिनि से उहे थी वञनि इलेक्शन सेप्टेंबर या अक्टूबर में वञी थियनि। त उते PTI जे वफ़द चयो त जेकॾहिं अक्टूबर या सेप्टेंबर अक्टूबर में थियनि थियूं इलेक्शन्स त पोइ PTI खे छा मिलंदो? त उन ते इहो ऑप्शन जेको असेंबलियुनि जी बहाली जो आयो आहे ऐं जंहिंजी पोइ वरी हाणे हुन सिफ्तियन ख़ान जेको स्पीकर आहे पंजाब असेंबली जो, हुन तस्दीक बि कई आहे त ॿिन्ही सूबनि जे स्पीकर जेके आहिनि उन्हनि पिटीशन बि तयारु करे वरिती आहे। त पोइ PTI वटि इहो ई बचंदो ऑप्शन त उहो वरी कोर्ट वञे ऐं कोर्ट मां असेंबलियूं बहाल कराए अचे ऐं पोइ वरी मुक़ररु वक़्त ते अक्टूबर में वञी इलेक्शन थियनि। छाकाणि त हाणे जेकॾहिं इलेक्शन अक्टूबर में कजनि थियूं त PTI चए थी त उन्हनि जे लाइ इहो आहे त पंहिंजो असेंबलियूं जेके आइन में तरमीम कई वञे। त मुंहिंजे ख़्याल में उहो उन ई पासे वञण जे बजाए थी सघे थो त असेंबली जी बहाली वारे पासे ॾे हलिया वञनि ऐं सुप्रीम कोर्ट में हिकु भेरो ॿीहर इहो मामिलो पिटीशन्स वञनि ऐं हाणे सुप्रीम कोर्ट जो जेको बेंच हूंदो उहो शायदि मथे हुजे, फुल कोर्ट बि हुजे ऐं पोइ इहो 3 वारो या 4 वारो जेको मामिलो आहे इहो फुल कोर्ट मां ख़तमु थींदो ऐं असेंबलियूं बहाल थी वेंदियूं। इन नतीजे में PDM जी हुकूमत खे बि सेविंग मिली वेंदी, PTI खे बि मिली वेंदी ऐं आलिया ऐं उज़मा खे बि मिली वेंदी मुंहिंजे ख़्याल में पोइ त हे मुल्क न थियो मश्करी थी वई जो जंहिं वक़्तु इमरान ख़ान चाहे असेंबलियूं डिज़ॉल्व कराए छॾे, जंहिं वक़्तु वरी चाहे उहो बहाल करे छॾे ऐं जंहिं वक़्तु उहो डिज़ॉल्व करणु चाहे उन वक़्तु सुप्रीम कोर्ट हुन जे ताउन में इहो चए त डिज़ॉल्व करणु ज़रूरी आहे ऐं वरी जेॾी महिल उहो बहाल करणु चाहे त उहो सुप्रीम कोर्ट उनखे चए त हाणे बहाल करणु ज़रूरी आहे। त पोइ मज़ाक़ थी वेंदी, मश्करी थी वेंदी मुल्क सां। इहो हाणे न खां न आहे, इहो अनोखो लाॾलो चंड घणनि ॾींहंनि खां घुरंदो पियो अचे ऐं हर भेरे हुनखे चंड कंहिं न कंहिं तरफ़ां मिलंदो रहियो आहे। मुंहिंजे ख़्याल में इहा हैरत वारी ॻाल्हि न हुजणु घुरिजे ऐं इहो अनोखो लाॾलो आहे। सो मुंहिंजे ख़्याल में इन जे लाइ पाण वटि बि कुझु बि पॉसिबल ॻाल्हि इहा आहे त जंहिं पार्लियामेंट जी सुप्रीमेसी ऐं जंहिंजे लाइ पाण कल्ह 3 ॾींहं खां वठी इहे गुफ़्तगू पिया कईसीं उन जे अंदरि जेका डेमोक्रेट्स वेठा आहिनि जंहिंजी पाण गुफ़्तगू यको पिया कईसीं त उन्हनि खे शाबाश आहे जो हुन पार्लियामेंट जी बालादस्ती जी ॻाल्हि कई, उहे इन सॼी सूरत हाल खे क़बूल कंदा। उहा त हैरत जहिड़ी ॻाल्हि आहे न? न इन में ॾिसो न, इन में त पार्लियामेंट जी सुप्रीमेसी त बरक़रार थी वेंदी न, बल्कि एडमिट थी वेंदी। छो त पार्लियामेंट बचे थी, पार्लियामेंट जो जेको हुकूमत ऐं पार्लियामेंट जेके रेज़ोल्यूशन्स आंदियूं आहिनि उहे बची वेंदियूं ऐं नेठि मजबूरन वापसि वरी तव्हांखे असेंबलियूं उहे बहाल करे उन साॻे प्रोसेस में अचिणो पवंदो जेका अॼु जी पार्लियामेंट चए थी, जेका अॼु जी हुकूमत चए थी। त इन जी त फतह थिए थी, शिकस्त हुन 2 पासनि खां अचे थी पई। पर हुन में छाकाणि त इमरान ख़ान ज़ोएब साहब हिकिड़ो माण्हू जॾहिं चाहे असेंबलियूं टोड़ाइण उहे असेंबलियूं टुटी वञनि ऐं जॾहिं उहो चाहे त वोट काउंट न थियनि त उहे जेको आहे अदालतूं फ़ैसिला ॾेई छॾनि त इहे वोट काउंट न थींदा। वरी उहो जेको आहे इलेक्शन जी तारीख़ घुरंदे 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 आख़िर उनखे समूरा जेके ॿियनि केस जी ॻाल्हियूं था कयूं, असां सिर्फ़ु फ़िलहालु असेंबलीज़ ते ॻाल्हायूं था पिया। वरी उहो बहाल कराइणु चाहे त मूंखे हाणे भला जेकॾहिं ठीकु आहे सेप्टेंबर या अक्टूबर में करायो था त पोइ मूंखे असेंबलियूं बहाल करे ॾियो त वरी पोइ उहे बहाल बि थी वञनि। साईं ॾिसो न, बहाल त मुंहिंजे ख़्याल में जल्दी थी वेंदियूं। हाणे कीअं पहिरीं हेयरिंग में तव्हां ख़बर आहे अतर मिनला जा जेके रिमार्क्स आहिनि जेको हुन नोट में बि लिखियो आहे त भई पहिरियां त इहो ॿुधायो त असेंबलियूं छो टोड़ियूं वयूं, आख़िर असेंबलियूं टोड़ण जो जवाज़ छो पैदा थियो। ॾिसो न, जेका समरी आई आहे 1-2 लाइननि जी समरी हुई, वज़ीर आला मोकिले थो, गवर्नर खे चए थो त मां चीफ मिनिस्टर चवां थो त असेंबलियूं टोड़े छॾे, असेंबलियूं टुटी थियूं वञनि। भई आइन में ज़रूरु का वजह बि ॿुधायल हूंदी त कहिड़नि सबबनि जे करे तव्हां असेंबलियूं टोड़े सघो था। त इन शइ ते उन पॉइंट ते वापसि वञी करे साहब आपको याद होगा कि हमने इसी प्रोग्राम के अंदर अतर मिनला साहब की वो 3 जो बुनियादी सवाल थे, हमने बार बार उसका जिक्र किया, बार बार जिक्र किया। अगर अब उन पे सोचा जाता है और उसके बुनियाद पर असेंबलियां बहाल की जाती हैं तो फिर तो ये जो हमारे 3 जज साहबान जो अब तक इतना अपना मत्थेमारी कर रहे थे, फिर तो लोगों ने मजाक बनाया हुआ था। दुरुस्त बात है, और दोनों बातें मिलकर हैं। जिस तरह ये ज़ोएब साहब बात कर रहे थे, हमारे नेक्स्ट एजेंडे में यही था कि असेंबली की बहाली, दोनों असेंबलियों की बहाली के लिए जो पिटीशन तैयार की है इसमें इमरान के साथ कॉन्सेंट हुई भी है, क्योंकि उसकी जो मोडेलिटीज और उसका अमल पजीर करना है उसको, वो होना ही कोर्ट के जरिए है, आईनी तौर पे नहीं उसको कर सकते। क्योंकि पीपल्स पार्टी का मौक़िफ़ ये है कि हम जब इस्तीफे कबूल कर चुके हैं तो वो उस प्रोसेस को नहीं छेड़ा जाएगा।
اب نئی پٹیشن جانے کے بعد پھر وہ اطہر من اللہ صاحب نے جب کہا تھا کہ یہ چیف منسٹر کا ڈسکریشن ہے اور اس میں ایگزامن کرنے کی ضرورت ہے کہ کیا وہ کسی دباؤ کے زیر اثر تو جو نہیں اسمبلیاں توڑی گئیں. اور یہ گزشتہ روز جو ہے ایک بڑا اچھا پروگرام میں یہ پرانا تاریخی حوالے دیے گئے ہیں کہ جس میں سارا ثابت ہوتا ہے کہ عمران خان جو ہیں وہ توڑنے کے درپے تھے اور عمران خان ہی بیان دیتے رہے کہ میں کل توڑ دوں گا پرسوں توڑ دوں گا, جبکہ پرویز الہی جو پنجاب اسمبلی کے چیف منسٹر تھے ان کا تو ایک دن پہلے بھی یہ کہنا تھا کہ 90% سے زائد جو ارکان اسمبلی جو ہیں وہ اس کے حق میں نہیں ہے. تو کہنے کا مقصد ہے کہ اسی بنیاد پر جسٹس اطہر من اللہ کہہ رہے تھے کہ عمران خان اسمبلی نہیں توڑ سکتے, یہ وزیر اعلیٰ کا استحقاق ہے, اس میں بھی کوئی دلیل نہیں ہے. اس میں 1.5 سطر کا لکھا ہے کہ میں اسمبلیوں کو ڈیزالو کر رہا ہوں. سر وہ تو ہم نے مان لیا, لیکن اس اطہر من اللہ صاحب کے ایک چیز میں آپ کو پریسیڈنٹ بتا دیتا ہوں, نواز شریف کی حکومت صدر اسحاق خان نے 58(2)B کے تحت اڑا دی تھی اور یہ کہا تھا کہ اس میں کرپشن ہو رہی ہے, اور معاملہ سپریم کورٹ میں گیا. سپریم کورٹ نے نواز شریف کی حکومت بحال کر دی تھی اور کہا تھا کہ صدر صاحب کے جو الزامات ہیں وہ ثابت نہیں ہو رہے. تو اب بھی وہی ہوگا کہ جس طرح سے اسمبلیاں ٹوٹی ہیں وہ ڈیو پروسیس نہیں ہوا, تو اس بنیاد پر ہو سکتا ہے اور کافی امید یہی ہے کہ سپریم کورٹ جو ہے وہ اسمبلیوں کو ریسٹور کر دے اور بحال کر کے پھر اپنی لیکن ہم تو زہیب صاحب ہم جو ڈسکس کر رہے ہیں وہ یہ ہے کہ یہ معاملہ جب کورٹ کے اندر ججوں نے اٹھایا, فاضل ججز نے اٹھایا, پہلے دن نے اٹھایا, اس وقت اس کی بات کو نظر انداز کر کے آگے بڑھا گیا, ان کو بینچ سے نکال دیا گیا اور ان لوگوں نے پھر لکھا کہ ہم بینچ سے نکلنا نہیں چاہتے تھے. پہلے ان کو مطلب ہے کہ دھوکہ دیا گیا سم ہاؤ کہ انہیں کہا گیا کہ یہ ڈسکس کر لیں گے. تو پہلے دن یہ کہا گیا کہ بالکل یہ بھی زیر بحث آئے گا, کیس کے اندر آئے گا, اور بعد ازاں اس سارے کو جو ہے کھا پی گئے کہ بھئی یہ جو ہے ایک فاضل جج بردر جج نے جسٹس اطہر من اللہ نے اس نقطے پہ بہت فوکس دیا تھا. نہیں تو لیکن ہمارے جو اس وقت کی حکومت ہے, صوبائی اسمبلیوں کی بحالی تک کا لفظ اس میں استعمال کیا گیا. میں وہی کہہ رہا ہوں کہ اس وقت کی جو حکومت ہے اگر یہ سب کچھ ریورس کرنے جا رہے ہیں تو ان کو مطالبہ کیوں نہیں کرنا چاہیے کہ پھر آپ اپنا وہ والا فیصلہ بھی ریورس کر لینا کہ جو اپنا ووٹ نہیں گنے گئے جس کی وجہ سے وہ جو ہے اپنا حمزہ شہباز کا بن سکے والا. جی ہاں وہ بھی ہو سکتا ہے. پھر اگر وہ ووٹ اگر اپنے آپ کو ریکٹیفائی کرنا چاہتی ہے تو کورٹ پراپرلی اپنے آپ کو ریکٹیفائی کرے. وہ کیس آلریڈی پڑا ہوا ہے, وہ جو ہے ریویو پڑا ہوا ہے 63A کا, جو ووٹ کاؤنٹ نہیں کیے گئے اس پہ فل کورٹ بیٹھ جائے اور ریویو کر لیں اور وہ کہہ دیں کہ جی ووٹ کاؤنٹ کر لیں اور اس کے بعد جو ہے چاہے کچھ بھی طے کر لیں. لیکن ظاہر ہے کہ اس کے اندر پھر جو ہے حمزہ کی جو ہے حکومت آتی ہے, تو حمزہ شہباز کی, تو اب یہ کس طرح آپس میں بات کر رہے ہیں, لیکن یہ بذریعہ کورٹ ہی ہوگا. چاہے جو ہے وہ اطہر من اللہ صاحب کے حوالے سے جو بات چیت ہوئی تھی اس کو فل کورٹ جا کے کرے, جس سے کورٹ کے معاملات بھی ہاؤس ان آرڈر بھی ہو جائے گا. لیکن جس طرح میرے دوست زرداری صاحب یہ کہہ رہے تھے نا کہ نسیم حسن شاہ کے دور میں, تو اس وقت بھی یہ کہا گیا تھا کہ بی بی کی حکومت کو تو کرپشن میں آپ نے جو ہے نظریہ ضرورت نہیں کیا تھا, اس وقت نظریہ ضرورت کر دیا تھا, اب اسے بحال کر دیا گیا. تو بی بی نے اس وقت چمک کا لفظ عدالتوں کے لیے استعمال کیا تھا. تو کہنے کا مقصد ہے کہ یہ تو باقاعدہ گراؤنڈ موجود ہے جس میں قانونی طور پر وہ چیزیں ایگزامن نہیں ہو گئیں جو فاضل ججوں نے نقطے اٹھائے تھے اور جنہیں چیف جسٹس صاحب نے ایگری کیا تھا. لیکن زہیب زرداری صاحب کے انپٹ لیتے ہیں. زہیب زرداری صاحب جیکن ریکٹیفائی کرنو आहे कोर्ट खे त पोइ त ज़ाहिर आहे 63A वारो मामिलो बि रेक्टिफाई कनि न, त असां उन ओरिजिनल पोज़ीशन ते वञी बीहूं जितां खां वठी कोर्ट सगोरी जी मदाख़लत जे करे शयूं ख़राब थियण शुरू थियूं. फयाज़ साहब ॻाल्हि रेक्टिफाई या रिव्यू जी त आहे ई कान. ॻाल्हि इहा आहे त छा हिन मौजूदा कंडीशन में ॿिन्ही सूबनि जे असेंबलियुनि जी बहाली बाबति पिटीशन दाख़िल कराइण जो रस्तो मौजूदु आहे या न आहे, ऐं उहो 100% मौजूदु आहे. हाणे जॾहिं उहो स्पीकर ॿिन्ही सूबाई असेंबलियुनि जा जॾहिं पाण पिटीशनर थी करे सुप्रीम कोर्ट में ईंदा त पोइ ज़ाहिर आहे उन ते नओं बेंच ठहंदो. हाणे उन में केतिरनि जजनि ते बदल चीफ जस्टिस, छाकाणि चीफ जस्टिस मास्टर ऑफ द रोस्टर आहे, हुनजी मर्ज़ी आहे, तो केतिरनि जजनि ते बदल हिकु बेंच ठाहे थो ऐं उहा वरी उनजो जाइज़ो वठे ॾींदो. काज़ी फ़ाइज़ी साहब पंहिंजी जजमेंट लिखी चुको आहे त मास्टर ऑफ रोलर न आहे.
न पर हाणे इहो त हाणे उहो अलॻि शइ आहे, पंहिंजी राय आहे, पर पाण वटि न, न, उनजी शुरू खां वठी इहो judgment चयो वेंदो आहे त उनजी चीफ जस्टिस इज द judgment मास्टर ऑफ रोस्टर। मां चवां थो उनजी जजमेंट में लिखियल आहे, जेका मुनीब अख्तर हुननि जजमेंट ॾिनी हुई उनमें उहो लिखियल आहे। न न, पर उनजे बावजूदि हिन वक़्त ताईं बि माना बेंच ठाहिण जो अख्तियार अञा त चीफ जस्टिस वटि आहे न। थोड़े जो 184(3) के तहत नहीं होता है इख्तियार नए कानून के बाद, लेकिन जो रूटीन की जो पिटीशन है वो तो सुप्रीम कोर्ट जो है ले सकता है। जी हाँ जी, सोमोटो पे तो अभी तक वो नहीं हो सकता, लेकिन वो भी अभी आपका वो जो कानून है वो भी है, उस पर भी अमल दरामद तो अभी शुरू नहीं हुआ ना, क्योंकि अब तो बात अटकी हुई है। लेकिन फिर भी ज्यादातर बेहतर मेरे ख्याल में अगर इस मुल्क को इस हैजानी कैफियत से निकालना है तो यही एक तरीका बचता है कि आप पंजाब और केपी असेंबलियों को बहाल करें, मुकर्ररा मुद्दत में तमाम असेंबलियां अपनी मुद्दत पूरी करके एक जनरल इलेक्शन में जाएं, चारों सूबों की और नेशनल असेंबली की एक साथ हो। इसमें तमाम इदारों के कुछ एहतराम बच जाएगा, कुछ हदूद भी बच जाएंगी, और मेरे ख्याल में ये मुल्क भी बच जाएगा, और डेमोक्रेसी ज्यादातर जो हमारे पूरी दुनिया हम पर आज जो हंस रही है वो काफी बेहतरी हो जाएगी। इसमें मेरा ख्याल यही है कि ये एक बेहतर ऑप्शन सामने जरूर आया है। बिल्कुल। लेकिन मैं तो आप दोनों हजरात अगर मुझे इजाजत दे तो मैं 2-4 मिनट बाद 2-4 नुकात अर्ज करूं इस सवाल। मैं ये समझता हूं कि अगर इस तरह होता है, ये जो अपना फरमाइश पूरी की जाती है नियाज़ी साहब की, तो उसका मतलब ये बनता है कि ये जो है मुल्क के साथ अब तक जो कुछ हुआ इन असेंबलियों के मामले पर वो एक खिलवाड़ था। उस आदमी ने जब चाहा असेंबलियाँ तोड़वा दी, और जब चाहा कोर्टों ने उसको ये फैसले दे दिए कि भाई वो जो वोट हैं वो नहीं गिने जाएंगे, उनको रीराइट किया गया। हमारी पार्लियामेंट इस बात पे उस अक्सरियत राय से ये बात कह चुकी है कि आइन को वो रीराइट किया गया। वो आइन की रीराइटिंग जो है वो भी अभी तक माह हमारा पड़ा हुआ है, उसको भी हम नहीं छेड़ रहे। हम सिर्फ ये असेंबलियों की बात कर रहे हैं कि वो बहाल हो जाएं। असेंबलियों की बहाली का मकसद यही है जो अपना हमारे फजल रहमान साहब के रहे हैं कि एक आदमी को राज़ी करने की सारे जतन किए जा रहे हैं, इस बात का और कोई मकसद नहीं निकलता कि ये जो अपना 63A वाले उस मामले में जो कुछ हमारी मौजूद जज साहबान ने किया, या जब ये बेंच बना उस वक्त जस्टिस अतर बिनला साहब ने ये 3 नुकात उठाए थे कि भाई पहले हम इन चीज़ों को वो करें। उस वक्त भी हमारे जज साहबान ने 3 अपना जो हमारे मौजूद जज साहबान हैं उन लोगों ने उसको नज़रअंदाज किया, उसको बेंच से निकाल दिया, फिर मंदोखेल साहब को निकाल दिया। जिस तरह ये सारा सिलसिला हुआ, उस सारे प्रोसेस को हम अगर एग्जामिन किए बगैर असेंबलियाँ फिर बहाली की तरफ जाती हैं, तो ये तो फिर एक आदमी के मर्जी पे असेंबलियाँ टूट जाएं और एक आदमी को राज़ी करने के लिए फिर हम वो बहाल करके उसकी झोली में दे दें। ये हम कोई अच्छा प्रेसिडेंट नहीं बना रहे मेरे ख्याल में। मैं आपको बताऊं फयाज साहब, मैं आपको बताऊं, आप अगर असेंबलियां बहाल होती हैं, अगर आप इसको इमरान खान की फतह या ख्वाहिश समझते हैं तो बिल्कुल ऐसा नहीं है। ये इमरान खान की शिकस्त होगी अगर असेंबलियां बहाल होकर आती हैं, क्योंकि इमरान खान की फतह तो तब है अगर 14 मई को इलेक्शन होते हैं। अगर 14 मई को इलेक्शन नहीं हो रहे तो ये इमरान खान की शिकस्त है। तो मेरे ख्याल में ये लाडले की फरमाइश पर ज्यादा नहीं, अब ये आईनी जरूरत बन गई है कि आप कानून, क्योंकि कानून जो अदालत का फैसला है वो अब अदालत के, क्योंकि पहले दिन से ये मैं कह रहा हूँ कि अदालत के फैसले को अदालत के फैसले से ही खत्म किया जा सकता है। अब जब असेंबलियां बहाल हो जाएंगी तो फिर कोई वो डेट नहीं रहेगी, कोई 14 मई नहीं रहेगी और सब खत्म हो जाए। मेरे ख्याल में ये अगर इस तरह होता है तो मैं समझता हूँ कि ये डेमोक्रेसी की फतह होगी, पार्लियामेंट की फतह होगी, ये इमरान खान की शिकस्त है। आप इसको इस एंगल से देखें। मैं जरदारी साहब आपकी बात से इस तरह से एग्री करता हूँ, बिल्कुल दुरुस्त बात है कि ये इमरान खान की और उनके पहले फैसिलिटेटर की शिकस्त होगी जो उन्हें सिलेक्ट करके लाया, और बकौल इमरान के कि उसने बाजवा के कहने पे ये दोनों सूबाई असम्बलियां तोड़ी थी वो भी, और जो वो कौमी असम्बली से इस्तीफे दे के बाहर निकल गया वो उसकी सियासी हमाकतें। साहब इमरान खान साहब को आप कोट करते हैं, वो कभी कहता है कि पीडीएम वालों ने तजवीज दी थी कि आप वो करें तो मैं कौमी असेंबली तोड़ दूंगा। उसके ऊपर भी एक आईना सामने आएगा कि फैसिलिटेटर जो हैं, जो इस्टेब्लिशमेंट के बाद, फौजी इस्टेब्लिशमेंट के बाद जो जुडिशियल इस्टेब्लिशमेंट ने धमकियां दी कल तक 21 लाख दो, ये फाइनल है, वो बेल नहीं मंडे चढ़ी जब पार्लियामेंट अपने आपको बालादस्त मनवाने के लिए खड़ी हो गई। क्योंकि मैं फयाज सही आपको एक बात बता देता हूं कि अभी चाय और होंठों के दरमियान बहुत फासला है।
ابھی یہ جب 14 مئی کی تاریخ گزر جائے گی اور یہ فیس سیونگ عدالتیں اپنے لیے 3 سپریم کورٹ نے 3 رکنی بینچ جو ہے اپنے لیے ڈھونڈ رہا ہوگا، اس دوران میں ریزولوشن بھی آئیں گے، اس دوران میں نئی قانون سازی بھی آئے گی پاکستان کی پارلیمنٹ سے، تو بہت ساری چیزیں آنی ہیں، اور یہ جمہوری قوتیں پہلی بار جو ہے یکجا ہو کر ایک ایسے جو ہے فاشسٹ حکمران کو جسے وہ عدم اعتماد سے اتار چکے ہیں، اسے منطقی انجام تک کھینچ کے لے کے جا رہے ہیں، اور چلیں بڑا اس جرأت بات کو مندانہ پاکستان کی تاریخ میں اب اقدام میرے ہوا ہے۔ خیال میں ہم نے اپنے ویو پوائنٹ اس بات پہ حوالے سے شیئر کر لیے، باقی ہم ناظرین پہ چھوڑتے ہیں۔ وقفے کا کہا جا رہا ہے، وقفہ لیتے ہیں، ایک شارٹ کمرشل بریک، اس کے بعد بریک کے بعد آ کے اس مزید جو ہے اس گفتگو کو آگے بڑھاتے ہیں۔ ناظرین اساں سان گڈ رہجو، وقفے کھان پوءِ ان گفتگو کے اॻिते वधाईंदासीं، اساं سان گڈ رہجو۔ ویلکم بیک سے اچھت پروگرام کے سلسلے کے اॻिते वधायूं، گفتگو हलंदड़ आहे मुल्क जे अहम मामलनि ते ऐं मज़ाकराती अमल जे ॿिन्ही ॻाल्हियुनि जो जेको अमल हुकूमत ऐं PTI जे विच में जेका गुफ़्तगू कईसूं। हिन वक़्तु असां अॻे मौज़ू ते हलूं था, उहो आहे पाकिस्तान जे वज़ीर ख़ारजा बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो शंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन यानी शंघाई ताउन तंज़ीम जे इजलास में शिरकत करण लाइ हिंदुस्तान जो जेको उनजो दौरो आहे, उन ते हिकु दफ़ो ॿीहर हसब रिवायत PTI जेका आहे उहा पंहिंजे सियासी पॉइंट स्कोरिंग जे चकर में उन ते सख़्तु तनक़ीदूं पई करे, पर ॿिए तरफ़ असांखे इहो बि नज़र अचे थो पियो त हिन सॼे अरसे जे दौरान जेको हिकिड़ो साल हिन हुकूमत जो गुज़रियो आहे, उन में PTI जेका पंहिंजो तहरीक इंसाफ़ जे सरबराह इमरान ख़ान जेको इस्लामाबाद में ही पनो ॾेखारे जेको चयो हुयो त ग़ैर मुल्की साज़िश थी आहे ऐं हुन अमरीका खे उन में फिक्स कयो हुयो, ऐं पोइ अॼु बि इहा ख़बरूं आयूं पए त फवाद चौधरी ऐं जी वाइफ जेको आहे उन हिकिड़ी पोस्ट कई आहे, हिकिड़ो फ़ोटू जेको जंहिंमें अमरीकी जेको आहे सफ़ीर जी उन्हनि सां मुलाक़ात थी आहे। उनखां पहिरियों तव्हां जेको आहे मुख़्तलिफ़ जेको आहे अमरीकी सफ़ारतकारनि जा जेके बयान जेके ॿुधा ऐं इन हद ताईं बयान तव्हां ॾिठा एग्रेसिवली जेके इमरान जी सपोर्ट में आया, ख़ासि तरह जेको ज़ल्मे ख़लीलज़ाद साहब जेके बयान ॾिना, सम्झ में नथो अचे त आख़िर ही छा करणु चाहिनि था। इन ते गुफ़्तगू कंदासूं ऐं बहितर आहे जो मां कुझु ॻाल्हायां। कुरैशी साहब बि हलूं था, उहो शायदि इन मामले खे बहितर अंदाज़ में पेश करे। कुरैशी साहब जी बिलावल साहब का जो ये दौरा है 5 मई से, ये बहुत अहमियत का हामिल है, और हमारे व्यूअर को और धरती टीवी के व्यूअर को ये मालूम होना चाहिए कि ये शंघाई ताउन जो है ऑर्गेनाइजेशन चाइना के ज़ेरे तमाम समझ लें जर्नली, ये एक कॉन्फ्रेंस हो रही है जिस सिलसिले में दिफाई अभी हो चुकी है, अब गुज़राए ख़ारजा की कॉन्फ्रेंस हो रही है। ये दो तरफा ताल्लुकात नहीं हैं, पाक इंडिया ताल्लुकात के हवाले से विजिट नहीं है, क्योंकि जो दूसरा एलिमेंट है जिसे हम रिएक्शनरी कुव्वतों को क्या कहते हैं जी, रुजत पसंद लोगों ने इस सारी जो डेवलपमेंट है उसके मकासद को और बहुत जो है ब्रेक थ्रू जो मुस्तकबिल में होने के लिए जा रहा है उस पे नज़र रखने की बजाय इसे प्रोपेगेंडा मुहिम बनाई है। कुरैशी साहब की आवाज़ नहीं आ रही। हेलो हेलो जी कुरैशी साहब जी सर जी कि ये जो दौरा है ये दो तरफा नहीं है, और ये जो दौरा है ये इसकी अफादियत को रुजत पसंद नहीं समझ रहे, प्रोपेगेंडे की गलत बुनियाद बनाना चाह रहे हैं, जबकि ये दौरा इतने जो है नताइज बरामद करेगा कि जिस तरह से मशरिक़ वुस्ता के अंदर ईरान और चाइना के ताल्लुकात, सऊदी अरब के ताल्लुकात का ब्रेक थ्रू हुआ है, इसी तरह बहुत बड़े आलमी सतह पे इलाकाई यहाँ पे तब्दीली के अंदर एक मुस्बत रोल खुल के वक्त पे सामने आएगा, जिसका आज भी हिना रबानी खर इशारा दे रही थी कि अभी बिफोर टाइम बात नहीं की जा सकती, और हम जाहिर है कि इलाकाई तिजारत, इलाकाई ताल्लुकात और उसके अंदर चाइना जो है कोई पाकिस्तान से क्रॉस करके तो मिडल ईस्ट नहीं जाएगा। ये PTI का एक मसला और भी है अपना कुरैशी साहब, ये अभी आज मैं देख रहा था
کہ اپنا جیو کے اپنا ویب سائٹ کے اندر جو فیکٹ چیکنگ کا ان لوگوں نے بنایا ہوا ہے، فواد چودھری نے ایسے ہی لگا دیا کہ بھائی یہ جو 180 ووٹ پڑے ہیں اپنا اس کو شہباز شریف صاحب کو، اس میں سے 22 ووٹ جو تھے وہ منحرفین کے تھے، تو سپریم کورٹ کے فیصلے کے حساب سے تو فیکٹ چیکنگ کرتے ہوئے ان لوگوں نے کہا کہ ان کے ووٹ نہیں پڑے ان کو. یہ ایسے ہی لگا دیتے ہیں، پھر وہ ہزارہ جی وہ تعداد میں یوتھیا وہ اس مائنڈ کی سیٹ ہے جو جنرل باجوہ نے بھی کہا تھا، اور وہ جانتے ہیں، فواد کو پتا ہوتا ہے کہ وہ جھوٹ بول رہے ہیں، لیکن وہ ان کا جو ورکر ہے، جو یوتھیا ہے، جنہیں صاف نظر آ رہا ہے کہ نہ 1 کروڑ نوکری ملی، نہ 50 لاکھ گھر ملے، اسمبلیاں توڑنے کا فیصلہ جو ہے غلط ہو گیا، اور جو مئی کے اندر جو وہ لانگ مارچ لا رہا تھا وہ نہیں لا سکا، تو ان تمام باتوں کو وہ یقین رکھتے ہیں. انہیں یہ بھی معلوم ہے کہ یہ جو کشمیر کی درد انہیں اٹھا ہے، اور یہ عمران خان کے انڈر ہوا ہے سارا کچھ، جب جو ہے انڈیا نے جو ہے کشمیر کی حیثیت کو اگست کے اندر 5 اگست کو ختم کیا تھا. زہیب وہ ہر زرداری چیز صاحب کو ہی جانتے ہیں، وہ ہر چیز کو جاننے کے باوجود ان کا طریقہ واردات پاپولسٹ ہے کہ ایک بات چھوڑ دو کچھ نہ کچھ اثر ہوگا. اور جو یہ سوشل میڈیا کے ذریعے زندہ رہتے ہیں تو وہاں پہ کچھ نہ کچھ لکھنے کے لیے مل جائے گا. میں سمجھتا ہوں کہ بلاول بھٹو زرداری کا یہ دورہ ایس سی او جو انڈیا میں اس وقت ہو رہا ہے، یہ بہت نتائج جو ہے برآمد کرے گا، اور پاکستان کی تاریخ میں سی پیک جو ان کے والد کے دور میں ڈیل ہوئی تھی اس سے بھی بڑا جو ہے بریک تھرو ثابت ہوگا. کس تاں کیے تھا ॾिसो ज़ोहेब ज़रदारी साहब ही जेका प्रोपेगेंडा थिए पई ऐं उनमें जहिड़नि सां मुल्क जे एॾनि अहम जेको आहे पंहिंजो, जीअं असां इमरान ख़ान जी ॻाल्हि कईसीं त हुन जेको ॾेखारियो काग़ज़ उतां खां वठी उहो आख़िर में पाण बैक ट्रैक कयईं, पाण हू चयईं त न अहिड़ी ॻाल्हि न आहे. या जीअं पाण सवेर गुफ़्तगू पिया कई त चई त मूंखे बाजवा चयो त असेंबली टोड़, कॾहिं चए थो त न PDM वारनि चयो त तूं असेंबली टोड़ींदे, हीअ त असां नेशनल असेंबली टोड़े छॾींदासीं. रोज़ नओं हिकिड़ी ॻाल्हि वरी ॿियनि जे काउंटर में पाण ई पाण जे ॻाल्हियुनि खे रद्द करनि था पिया. हाणे जेको हीअ फैक्ट चेकिंग जी मूं ॻाल्हि कई त भई हीअ जेका शहबाज शरीफ़ खे 160 वोट मिलिया आहिनि, छाकाणि त 20 वोट असांजा हुया ऐं उहो मुनरफ़ीन जा वोट हुया, अहिड़ो कूड़ हणी छॾियो. ऐं उहे हज़ारनि में उहो वेठा हिकिड़ा उन्हनि जा पेड वर्कर वेठा आहिनि जेके उहे हज़ारनि में रीट्वीट थियनि था, उहो शेयरिंग थिए थी पई. हीअ जेको पूरो हिकिड़ो मैकेनिज़म ठाहियूं वेठा आहिनि, कैप्चर कयूं वेठा आहिनि सॼे मुल्क जे जेको आहे हिन खे, तव्हांजे ख़्याल में मुल्क जे एॾे संगीन नोयत जे सेंसिटिव मामलनि ते जेका मश्करी हलायूं वेठा आहिनि, इन जो को एहतिसाब ई न आहे? फैज़ साहब हिकिड़ी शइ त आहे त इमरान ख़ान या हुनजे जमायत जा माण्हू पॉलिटिक्स न पिया कनि, हेपनाटाइज़ पिया कनि माण्हुनि खे. ऐं हुनजी पाण वॾी ॻाल्हि इहा आहे त तव्हां ॻाल्हि कयो ऐं हुनखे मां रद्द कयां, ॻाल्हि ॿी शइ हूंदी आहे. पर मज़े वारी ॻाल्हि इहा आहे त हमरा पाण ॻाल्हि कंदो आहे, वरी पाण ई हुनखे पाण रद्द कंदो आहे ॿी का ॻाल्हि करे. तंहिं करे उनखे जेके अहल इल्म माण्हू आहिनि उहे इमरान ख़ान खे या हुनजे माण्हुनि खे संजीदा कोन था वठनि. ऐं हुनजी जेका ट्रोलिंग, केतिरा जेके फेक आइडियूज़ ऐं ॿियो सॼी जेका एक्सपोज थी चुकी आहे. ॻाल्हि आहे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो जेको इंडिया जो दौरो आहे, जेको यकीनन बायोलेटरल कोन्हे, ऐं उहो शंघाई तावन तंज़ीम जो हिकिड़ो इजलास आहे ऐं उहो मेंबर मुल्कनि में थींदो रहंदो आहे, ऐं हुनजी हिकिड़ी फिक्स एजेंडा आहे. उन एजेंडा खां अलावा बाक़ी एक्टिविटी का बि कान्हे बिलावल साहब जी. PDM जी हुकूमत जॾहिं खां वजूद में आई आहे, पीपल्स पार्टी समेत, हिन वक़्त ताईं जेकॾहिं का सुठी परफॉर्मेंस आहे, सभ खां बहितर रैंकिंग कयूं, जीअं इमरान ख़ान मुराद सईद खे पहिरें नंबर ते बीहारियो हुयो, पर पाण जेकॾहिं हिन 1 साल जे अंदरि ॾिसूं त सभ खां वधीक बेस्ट परफॉर्मेंस जेका आहे उहा परॾेही वज़ारत जी आहे. बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जेके दौरा कया, जेके मुल्क पाकिस्तान खां नाराज़ थी विया हुया, उन्हनि खे परचायो. पाकिस्तान आलमी तौर ते जेको अकेलो थी वियो हुयो, बिलावल भुट्टो ज़रदारी उनखे हिकु भेरो ॿीहर आलमी बिरादरी सां ॻंढियो आहे. ऐं उनखां पोइ जेको इंडिया वञणु हिन सिचुएशन में, ऐं अॼु परॾेही वज़ारत बाज़ाब्ता तौर ॿुधाए छॾियो आहे, थी बायोलेटरल कोन्हे, का ॿी एक्टिविटी कोन्हे, जस्ट उन इजलास में शिरकत कंदो, उते पंहिंजो पॉइंट ऑफ व्यू पेश कंदो जेका हुनजी एजेंडा आहे, ऐं पोइ वापसि अची वेंदो. पर जेकॾहिं इन सां मुस्तक़बिल में पाकिस्तान ऐं भारत जे मामलनि ते तालुकातनि में का बहितरी अचे थी त मुंहिंजे ख़्याल में इहो अञा वधीक सुठी शइ हूंदी ऐं या गेम चेंजर थी सघे थी इहो बिलावल साहब जो उते वञणु, इहो दौरो. त इमरान ख़ान या उहो उनजा जेके हवारी आहिनि उहे ज़रूरु उन्हनि खे सुठी शइ जेका पसंदि नथी अचे, उनजे करे हुननि जी तनक़ीद आहे. मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान खे इन्हनि मामलनि ते सीरियस वठण जी हाणे ज़रूरत बि कोन्हे उनजे बयाननि ते. बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जो हीउ दौरो इंतहाई इम्पोर्टेंट आहे. तव्हां ऐं असां भली ज़ोहेब ज़रदारी साहब, असां ऐं तव्हां भली न वठूं, पर जेको तव्हां जेको पाण जेका डिस्कस कयूं पिया न, त हिकिड़ो
हिकिड़े पूरी हिकिड़े मैकेनिज़म इवॉल्व कयो वियो आहे ऐं उहो मैकेनिज़म जीअं तव्हां चओ था त उहो हेप्नाटाइज़ करे थो, उनमें लखे माण्हू उनखां हेप्नाटाइज़ थियनि था ऐं पोइ उन्हनि जा जेके तव्हां रिएक्शन्स ॾिसो था त इन ॻाल्हि जे लाइ दुनिया जे अंदरि जेका आहे बाक़ी आम शहरी जे लाइ त इहो अची थो वञे त भई उनजे लाइ जेकॾहिं का अहिड़ी ॻाल्हि थी वञे त उन ते जेको आहे असांजा पंहिंजो FIA वारा अची जेको आहे पंहिंजो साइबर क्राइम जे दायरे में उनखे खणी था वञनि। हीअ जेकॾहिं ईअं कूड़ ते ॿधल ॻाल्हियूं करे उहे सोशल मीडिया ते रखी माण्हुनि खे जेको आहे पंहिंजो हू करनि, पंहिंजो जोश ऐं उनजे अंदरि जेको आहे इंतिहा पसंदी जा जज़्बनि खे उहो करनि ऐं सुभाणे वरी उनजा जेके कॉन्सिक्वेंसिस थियनि था पिया, इहो मतिलबु आहे इन खे सिर्फ़ु असां कीअं संजीदा न वठूं। हिते संजीदगी जी ॻाल्हि आहे त मुल्क जे अंदरि एतिरनि माण्हुनि खे जेको आहे उन्हनि खे ज़हनी तरह ते यरगमाल करण लाइ हिकिड़ो पूरो मैकेनिज़म ऑपरेटिव आहे। उन शुरू में इमरान ख़ान त माण्हुनि खे हेप्नाटाइज़ कयो, पर हाणे उहे ज़म्बीज़ जेके ॿुधाइनि उहे थी वियूं आहिनि। हाणे इहे पंहिंजे लाइ बि ख़तरनाक आहिनि, मुल्क जे लाइ बि इहे माण्हू ख़तरनाक आहिनि। कल्ह चोंडी मूं हुनजी वीडियो पेजी, हाणे इमरान ख़ान साहिब जेके बनीगाला जे ॿाहिरि रोडनि ते माण्हू वेठा आहिनि उन सां वीडियो लिंक ते कचहरी थो करे। हिकिड़ी औरत जेका चए थी मां 2 भेरा MP थी आहियां ऐं हाणे बि 3 भेरो टिकट वठण जे लाइ उहा फुटपाथ ते वेठी आहे थी त मूंखे तूं टिकट ॾे। हाणे हुन पार्टी वटि जिते ॿियनि पार्टियुनि वटि त हिकिड़ो पंहिंजो अलॻि हिकिड़ो स्टेटस आहे, माण्हू खे इज़त सां विहारींदा आहिनि जेके इलेक्टेबल्स आहिनि। हिते इलेक्टेबल्स जेके आहिनि उहे हेठि फुटपाथ ते वेठा आहिनि त इहो मां सम्झां थो त इहे ज़म्बीज़ आहिनि। इहे माना हाणे उन लेवल खां निकिरी विया आहिनि जो इन्हनि जे पाण माइंड ते डिस्कस कयूं। पर हाणे ॻाल्हि इहा आहे त उनजे बावजूदि हिकिड़ो वॾो तादाद आहे जेको इमरान ख़ान खे फॉलो नथो करे। मुल्क जे अंदरि नौजवाननि जो को वॾो तादाद आहे जेको इमरान ख़ान जे पोयां कोन्हे, औरतुनि जो को वॾो तादाद आहे इमरान ख़ान जे पोयां कोन्हे। पर उनजे बावजूदि जेको हिसो बचत आहे हिन मुल्क जे माण्हुनि जो, उहो घटि में घटि त पॉज़िटिव सोचे थो। तंहिंजे करे ज़रूरु हा ख़तरनाक ज़रूरु आहे। माना एतज़ाज़ एहसन ऐं लतीफ़ खो साहिब चवनि था त असांजा ॿार बि जेके आहिनि उहे PTI जा हामी आहिनि। उहो कहिड़ो आहे न्याज़ी साहिबु जेको भेणवियो आहे इमरान ख़ान जो, जेको हफ़ीज़ुल्ला, उनजो पुटु इमरान ख़ान जे करे जेल में वियो। मूं इंटरव्यू ॿुधो हुनजो, हुन चयो त भई मुंहिंजो पॉइंट ऑफ व्यू आहे त मूंखे जेकॾहिं इमरान ख़ान चवंदो त मां इमरान ख़ान ॾे वेंदुसि, पंहिंजे पीउ ॾे न वेंदुसि। त हे त हिकिड़ी नाफ़रमान नस्ल तयारु करे छॾी आहे हिन मुल्क जे अंदरि। हिन को पॉलिटिकल को फिगर थोरी पैदा कया आहिनि, जेके पॉलिटिकल माइंड थोरी पैदा कया आहिनि। त हीअ त हेप्नाटाइज़ करे उन्हनि खे ज़म्बीज़ ठाहे छॾियो आहे। हाणे पंहिंजे इशारे ते उन्हनि खे हलाईंदो। इहे शायदि हॉलीवुड फिल्मूं जेके आहिनि उन में इहे खोड़ सारियूं शयूं अची चुकियूं आहिनि। हाणे पाण प्रैक्टिकली ॾिसूं पिया। पर जेके माण्हू इन माइंड सेट जा न आहिनि। जी कुरैशी साहब, आपकी तरफ आते हैं। जो हमारा तीसरा मौजू वो इसी से रिलेटेड है कि ये कर जाएं, कोई भी कर ले, जिस तरह हम इमरान खान साहब और PTI की बात कर रहे हैं कि वो झूठ भी बोल जाएं और वो झूठ जो है वो इतना संगीन हो कि एहसन इकबाल पे हमला हो जाए तो उसकी भी कोई अपना वो नहीं है, मतलब वो उसको साइबर क्राइम के दायरे में हम नहीं लाते। एक आम आदमी का अगर कोई वो हो जाए तो फिर उसको अपना FIA वाले किस तरह साइबर क्राइम का वो कर लेते हैं। इतने बड़े बड़े झूठ पाकिस्तान की फॉरेन पॉलिसी से मुतल्लिक, पाकिस्तान को तनहा करने के मुतल्लिक, और फिर ये जो अभी हम देख रहे हैं कि एक इंतहाई अहम मामले पर जहाँ पे ज़ाहिर है वो ऑर्गेनाइजेशन जो चीन का इनिशिएटिव है, चीन और रूस का एक मुश्तरका अपना वो है, उस ऑर्गेनाइजेशन के अंदर पाकिस्तान न जाए, इस तरह की बातें लोगों के जहनों में डालना और फिर एंटी हिंदुस्तान जो सेंटीमेंट है उसको उभार के किसी मुल्क के सरबराह, अपना पार्टी के सरबराह के ख़िलाफ़ जो है उसको हवा देना, ये कर जाएं, ये मतलब है उसके लिए कोई हम उनको रोक नहीं सकते। साकिब निसार फंड बनाए और फंड बना के वो अपना पैसे जमा करे, पैसे जमा करके वो जो है अपना उससे इन्वेस्टमेंट का फैसले करवाए, वो उस तरह के फैसले करे। ये एज अ चीफ जस्टिस उसका मैंडेट है या नहीं है, वो सब कुछ कर जाए। वो जिस तरह के फैसले करे, जिस तरह के फैसले करवाए, वो उसकी मर्जी है। जिस तरह बाजवा साहब ने कहा कि हमने फरवरी 21 में फैसला कर लिया था, लेकिन उसके बावजूद अपना चौधरी परवेज इलाही रिकॉर्ड पर हैं कि आखिर वक्त में उनको बाजवा साहब का ये कहा गया था कि तुम इमरान की तरफ जाओ। वो इंस्टीट्यूशन के ने जो किया वो तो ठीक है, लेकिन जब इंस्टीट्यूशन ने फैसला किया कि हम सियासत में मदाखलत नहीं करेंगे, बाजवा साहब वो भी करते रहे, उसका भी कोई एहतसाब ना इंस्टीट्यूशन ने किया, ना हमारी पार्लियामेंट ने उसके हवाले से किया, ना हमारी अदलिया ने किया। तो ये क्या मुल्क के अंदर हर कोई जो करेगा वो उसको हजम हो जाएगा? और हम नहीं, आपकी बात बिल्कुल दुरुस्त है कि ये कहते ना कि न्यूट्रल हो गए हैं और फिर ये उसके ऊपर जवाब आना बिलावल साहब का और आसिफ जरदारी साहब की तरफ से उसको कोट करना पार्लियामेंट में,
کہ بلاول صاحب نے بھی کہا ہے کہ ابھی ان کی باقیات موجود ہیں. تو بات یہ ہے کہ آپ نے جو یہ بات کی ہے کہ فنڈ بنا دیں, اکاؤنٹ کھول دیں, انویسٹمنٹ کر دیں بینچ, تو معاف کیجیے گا 3 رکنی بینچ, وہ 4 رکنی بینچ تھا سپریم کورٹ کا جو ثاقب نثار کے انڈر تھا, اس کے 3 ممبر جو ہیں وہ آج بھی تمام فیصلے کر رہے ہیں, جس کے اندر عطا بندیال ہیں, جس کے اندر جسٹس اعجاز ہیں اور جسٹس منیب ہیں. ان تینوں لوگوں نے جسٹس ثاقب نثار کے ذریعے جو ہے ڈیم فنڈ کیا تھا, اور آج بھی یہ تینوں لوگ جو ہیں بیٹھ کے فیصلہ کر رہے ہیں. یہ ایک ایسی تاریخی حقائق ہیں جس سے کوئی انکار نہیں کر سکتا. دوسرا, میرے دوست نے جو زہیب صاحب نے بات کی زومبیز کی, ہم یہ سمجھتے ہیں کہ یہ بات زومبیز جو ہیں, ہم اپنے ویور کو بتائیں کہ یہ وہ نسل ہے جو اسپیشلی بنائی گئی ہے, جن کے اوپر کا جو چیمبر ہے, جو ذہن ہے, وہ خانہ خالی ہوتا ہے. یعنی وہ دلیل اور استدلال کی بجائے ایک جو ہے کلٹ فالوئنگ کرتے ہیں کہ جو ٹیکہ انہیں لگ جائے. آپ نہیں دیکھ رہے کہ یہ اس طرح کا ہے جس طرح کہتے ہیں کہ اپنا بچہ جو ہے اس کا خون بہا دو, اور لوگ آج 21ویں صدی میں بھی یہ کرتے ہیں. وہ کہتے ہیں کہ جی بال کاٹ کے کیل پہ لپیٹ کے اس کے یہاں کر چھوڑاؤ. تو یہ اسی طرح کی ایک جاہلیت ہے جو عمران خان کے تحت یہ ہو رہی ہے. اس کے اندر بڑے بڑے جج ہیں, بڑے بڑے جرنیل ہیں. لیکن قریشی صاحب یہ دیکھیں, یہ زومبیز کا معاملہ عمران خان کا نہیں ہے. ہم نے اس سے پہلے لیکن پری ڈومیننٹلی دیکھیے, مجھے ایک بات کرنے دیں. یہ دوسرا جو ہے, اور ہمارے دوست زرداری صاحب نے بات کی ہے, اس میں ڈالرز کی کھیل ہے. جب وہاں سے $1 ملین $2 ملین آتا ہے تو وہ جو ہے لاکھوں ہاتھوں میں چلا جاتا ہے. یہ اسی طرح ہے جس طرح افغان جہاد کیا گیا تھا ڈالر کے ذریعے. یہی تو میں کہہ رہا تھا, جو 5th جنریشن وار جو ہے جب چلی تھی, انہی کا جو ہے سیلری کا اکاؤنٹ جو ہے فارن کرنسی پہ ڈال دیا گیا. فارن کرنسی اکاؤنٹ کیوں آگے پیش رفت نہیں کر رہا؟ اور اسی بنیاد پر ہم یہ کہہ رہے ہیں کہ ابھی صوبائی خیبر پختونخوا کے اندر جو یہ 3000 کے قریب جو ہے تنخواہیں بند کی گئی ہیں, تو یہ آصف زرداری صاحب درست کہتے ہیں, لیکن ان کے ساتھ وہ رجعت پسند قوتیں بھی شامل ہو جاتی ہیں جو باقاعدہ طور پر سماج کو پیچھے لے جانا چاہتی ہیں, جو اس طرح کے پروپیگنڈے میں ہیں کہ انہوں نے ایک کالمسٹ نے جسے حامد میر نے اپنے ساتھ اٹیک کیا ہے, اس نے اس کو رجیم چینج کے ساتھ جوڑا ہے. یعنی کتنے افسوس کی بات ہے کہ اس کے اندر عمران خان جو ہیں وہ رسوا ہو گئے ہیں. انہوں نے امریکہ سے ذمہ داری ہٹا لی ہے. کبھی وہ یہ نگران وزیر اعلیٰ پہ لے جاتے ہیں, کبھی کہیں لے جاتے ہیں, لیکن وہ نام نہاد دانشور آج بھی اس دورے کو رجیم چینج کے ساتھ جوڑ رہے ہیں. اور انہیں یہ سمجھ میں نہیں آ رہی کہ جب بلاول بھٹو باہر گئے ہوئے تھے امریکہ میں, تو جب انہیں عمران خان کے روس کے دورے میں بات ہوئی تو وہ ایک ایسے سٹیٹس مین ہیں کہ انہوں نے دفاع کیا تھا. وائنڈ اپ کرنے کے لیے کہا جا رہا ہے. بڑی مہربانی آپ کی زہیب زرداری صاحب, تانج بڑی مہربانی. ناظرین, ان سے اگر پروگرام وقت پورو تھے تو پہنے میزبان فیاض نائٹ یا سنجی بنی پینلسٹ کھڑی اجازت سدائیں گے.